भले तुमन दूसरा मंडली में गोठियाए हो, ओमन कुछ नहीं किस होही, मगर मोला चाबे असन लागथे, है ना? तेकर सेती निवेदन चाहत हूँ, जब तक मैं बैठे हूँ, प्लीज लुक एट मी, ए डहन देखत रहा, है ना? आओ, चार भाई के चर्चा आए हे, जेमे से सफल राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न हे। भरत शत्रुघ्न एकर पाय से केहे हूँ, राम लक्ष्मण एकर पाय से केहे हूँ। काबर जहाँ तक रावण ल जब मारत समय जब रावण ल पूछे गिस, रावण ते तो धन में बलवान रहे हस, बाहुबल रही तोर अंदर, सब मतलब, हाँ, कहना चाहिए कि तोर असन मायावी भी कोई नहीं रहिस रावण, मगर फिर भी ते मारे गए। रावण एके बात कहिस, दाई, मोर भाई मोला साथ नहीं दीस, मोर भाई मोला साथ नहीं दीस। और राम के भाई यानी कि लक्ष्मण ओला साथ दीस।